राम राम जी सारे ने, कैसे हो? उम्मीद करूँ बढ़िया होंगे और मैं बिल्कुल ठीक हूँ। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल भारती सिंह पे। तो आज आपके पास फिर से एक वीडियो लेकर आई हूँ। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताओ आपने किसी लागी है। चलो भाई, मैं वीडियो बनाना कर लूँ स्टार्ट। आज कुछ वीडियो अलग ही है, आपने भी सच्चाई बताऊंगी किसे की, या सच्चा ही है या किस्से में भी बन सका है। तो भाई, जो लोन लेवा है लुगाई, ग्रुप का हुआ है, 10-10 लुगाइयां का, 10 लुगाई भी इकट्ठी हो जाए, अभी आठ सात भी लुगाई इकट्ठी हो जाए, लेकिन भाई, मैं तो भी सुना है कि 10 लुगाई इकट्ठी हुआ है, फिर वो लोन मिला है ग्रुपा में। तो भाई, जितना भी लुगाई ने घर में कोई भी लोन नहीं लेना है, तो चक्कर काटे जाएंगे भाई, आपने जरूरत है के, आपने जरूरत है के रुपया की, नू नू लोन दिया जा है और ये छूट पावे है, ठीक है, उस टाइम पर चक्कर काटते रहेंगे। फिर वही भी बेचारी थोड़ी नू सोचे है, ले भाई, किसे गांव गली आला पे लेवांगे, ठा ठू का किसे पर रुपया और ब्याज ज्यादा लगेगा, तो एक काम करा, आपा के लोन ही ले ला, हाँ, ठीक है। तो फिर वह बात करे है फिर लोन की अगला तै, तो वो अगला नू कहा भी एकली नू कोनी मिला यो, कम से कम आठ सात लुगाई इकट्ठी हो, फिर दिया जाएगा यो ग्रुप में लोन, 40-50 हजार का, लाख का, जो भी भाई मिला है। वे बेचारी ले तो ले हैं, और फिर के के मांगा जा उन पे, आधार कार्ड, पैन का कॉपी, मतलब कई चीज मांगी जा है। आदमी का आधार कार्ड, उसकी फोटो, और फिर उस लेडीज की फोटो, तो सारे लगाए जा हैं, ठीक है। हाँ, आपका लोन तैयार हो गया। फिर भी बैंक में एक बार बुलाऊंगे कि साइन सुन करण खातर, फिर भी रुपये कोन देवे। फिर भी 2-4 दिन बाद ही रुपये आवे हैं, आ तो जा हैं, दे तो देवे हैं रुपये वे, लेकिन महीना कट जाएगा, 2 महीने, 3 महीने, ठीक है, अच्छी सुथरी भी किस्त चल रही है, भगवान की दया तो भी सबकी चल जाए है, लेकिन एक समय भी ऐसा हो जाए है भाई, किसी पर किस्त ना पाटे, ठीक है, मजबूरी हो जाए है किसे किसे घर ना भाई, नू तो है कोनी भाई, सब साहूकार ही है, सब टाल के आदमी रह हैं, तो भाई वे ना बिल्कुल भी नहीं सोचते किसका के मजबूरी हो जा घर में, किसका के नहीं हुआ है। वे सिर्फ नू सोचेंगे झूठ बोला है ये, रुपये देण खातर नू सोच कर रुपये देने पड़ जा, और वे गांव में चले गए, नू चले गए, नू चले गए, किते भी मौत भी हो रही होगी ना, उठे भी नहीं डटेंगे वे। नू सोचेंगे ये झूठ बोल रहा है, इनका कुछ कोनी हो रहा, और रुपये लेने खातर वे तैयार खड़े हो जाए हैं। तो ये मैं बात कर लूँ भाई, एक रिश्तेदारी में भी कोई जा रहा होगा, लेडीज, आदमी तो हमने बेरा भी घर ना पांदे, बेचारे बाहर भीतर घणा ही काम पावे है। वह लेडीज किसे धोरे बैठी होगी, कोई रिश्तेदार आ रहा होगा, कोई भाईली भूली बैठी होगी, जिसने भी नहीं बेरा भाई लोन, कहीं ना लोन ठा रखा है, तो उन्हें बेरा लग जाएगा। और बेरा क्यों लग गया है? क्योंकि भी एक दो बार फोन ही ठाओगा ना उनका, तो वे नू नहीं सोचेंगे भी के मजबूरी है इनकी, क्यों ना फोन ठांदे ये, तो मिलाए जाएंगे फोन, इतना आदमी नहीं ठा लेगा। फोन नहीं ठाया जावे तो घर ना ही आ जाए हैं वे किस्त लेने खातर, ठीक है। सवेरे सवेरे फोन आ जाएगा उनका कि थारी किस्त है। अगली जी अपनी मजबूरी कितनी ही बता लो फोन पे उनते कि भी हमारी यह मजबूरी है और हम किस्त भर कोन सकते, अगली बार भर देंगे। लेकिन भाई इतना दम कर दे हैं वे घर ना आकर न कि किस्त तो थमने भरनी ही है, और इतनी सुना के जाओगे घर में जन तो बेरा ना भाई, इन्ने रुपये दे रखे खुद ने, खुद ने रुपये कोन दे रखे, वे भी नौकरी नाकरी लागे रहे इसमें। लेकिन भाई मजबूरी सोचा करो किसे की भी, थम किसे घर न जाओ हो, थारे तक कोई बतावा है मजबूरी आपकी, आप नू ना सोचा करो भी झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है। रुपये भर के सब राजी होवे हैं, कौन ना भर कर राजी, सब नू सोचा भी हमारा कर्जा थोड़ा कम हो जा, ठीक है। यो लोन का सिर्फ इतना है भाई, इसका ब्याज कम लाग जाए है, किसे पर ठावा हाँ तो उनका ब्याज थोड़ा ज्यादा लाग जाए है, जिद लिया जा है यो। लेकिन किसी का घर ना मौत भी हो रही होगी ना, नू सोचेंगे साला झूठ बोल रहा है, इनका घर ना कुछ कोनी हो रहा, ये तो बकवासबाजी करे हैं। लेकिन वो टाइम ना देखा कोनी ये किसा घर ना क्यों हो रहा है, फिर भी बाइक लेकर गाड़ियां लेकर तैयार हो जाए हैं। और खुद नहीं भरा ना वही बंदा अपनी मजबूरी बता दे हैं, तो अड़ोसी पड़ोसी धोरे जाकर खड़ा हो जाए है। अगले पूछेंगे भाई तू कौन है, अगला कहेगा कि भाई मैं तो लोन आला हूँ और किस्त लेना आ रहा हूँ इनकी, ठीक है। दो बात उन तोर सुना के जाओगा कि देख इन पर अभी रुपये क्यों लिए इनने, इन पर भर ही जाओ ना तो किस्त क्यों लेवा है ये। भाई सबसे पहले तो बता दूँ हूँ, कोई भी जो मेरी वीडियो देखेगा भी जो किस्त कास्त लेना आले आवे हैं भाई, तो भाई मजबूरी देखो थारे घर ने भी हो जाती होगी, इसी बात कोना है, ठीक है। थारे घर ने भी किसी ने लोन ले रखा होगा, तो मजबूरी सब ने समझनी चाहिए। जो टाइम देवा है ना अगला, 1-2 दिन का टाइम देवा है भी चला आज हमारे पर रुपये ना बने तो किसी पर ले देकर ना तड़का परसों हम कर देंगे, लेकिन उनका भी बर्दाश्त कोनी हो, उनको सोचा हमने तो फेर आना पड़ेगा, फेर आना पड़ेगा। लेकिन आज का जमाना में तो के है, ऑनलाइन भी भाई गिर जावा है, खाता नंबर दे दो भाई हम गेर देंगे। वे नू सोचेंगे झूठ बोला है, झूठ बोला है, झूठ बोला है, कोनी गेरेंगे। भाई, मजबूरी किसे की समझनी चाहिए आदमी ने, ठीक है। एक बात और, एक और बात कही जा, जिद यो उर्फ में रुपये दिए जा हैं कि भई छूट हो है इसमें, छूट क्यों हो है? पति बीमार हो जा या भाई आप खुद बीमार हो जाओ, ठीक है, अस्पताल का सारा खर्चा हम उठा हाँ, बेड का, दवाइयाँ का, सब, ठीक है। कम से कम भी थारे सीधी कहूँ, उन्हें भी इसी खोल कर ले वे, एक दिन का 1000 रुपये म्हारी ओड़ तै है, ठीक है, थारा फ्री इलाज होगा, थमने भी कागज कुगज देने पड़ेंगे। लेकिन घरां में इस तरह माहौल हो भी जा है कि भई बीमार भी हो जाए कोई, बहू भी हो जाए है भाई, उसका आदमी भी हो जाए है, लेकिन वे उनके जो बतावे हैं, वे सुविधा दी जा है इसमें लोन के टाइम पे कि ये सुविधा है भाई, आप अगर ये रुपये ना पाटे आरी बीमारी में तो भी आपकी माफ़ भी करी जाएगी। और 1000 रुपये, एक दिन के 1000 रुपये, जितने दिन थम अस्पताल में भर्ती हो ने तो वे रुपये भी दी जाएंगे। तो उनके वसूल कड़े चले जा हैं वे। बाद में बेचारी फार्म ले लेकर ना हांडे जाएंगी ना लुगाई कि देखो हम तो 10 दिन बीमार थे, 8 दिन बीमार थे, अस्पताल में भर्ती थे। तो वे ना घुमा दे हैं उठे बात ने कि हमने तो नू कोनी कही थी, हमने तो नू कही थी, आपने ने सुनण में गलतफहमी होगी। वा चाहे ने कितनी चिल्ली मार मार कर ना लुगाई कह ले कि आपने या बात कही थी, आपने या बात कही थी कि बीमार हो जाओगे तो खर्चा म्हारा होगा बेड का, ठीक है। लेकिन भाई उन्हें बोलण कती कोनी देवे, इस तरह कर दे जन तो यार तो भाई गवार आदमी है ना, तो बेरा ही कोनी किसी चीज का, तो उसकी कोई कोनी सुने, वा कितनी ही गिड़गिड़ा लो, कितनी भी, तो कोनी सुने वे। चल भाई, फिर भी वा बेचारी आ जा है, कह सुन के भी आ जा है, ना करते, ना करते। लेकिन भाई सिर्फ मैं तो एक बात कहूँ, देखो मजबूरी सबसे बड़ा मोल होवे है, ठीक है। मजबूरी में बंदा भाई, आप किस्त नहीं भरोगे तो के कर लोगे? म्हारे बरगे किस्त नहीं भरेगा कोई भी, के कर सको हो? धमकी दे सको हो, घर ने बैठ जाओगे घंटे 2 घंटे, थारे जिसा ही कोई आदमी मिल जाए थमने, ठीक है। लुगाइयां ने थम डरा दो घर ना आके ने कि भाई किस्त नहीं दोगे तो थमने हम केस कर देंगे, थारा आदमी ठा ले जावांगे। इतनी इतनी बड़ी बड़ी बात कह दो हो थम, ये छोटी बात कोनी होंदी, ठीक है। लेकिन नहीं, ये कुछ भी नहीं बिगाड़ सकते। या और बात बताऊं, कुछ भी नहीं बिगाड़ सकते ये। आपा किस्त नहीं भरांगे ना, एक दो की किस्त भी ड्यू हो जाए है तो कुछ भी नहीं कर पाओगे। सिर्फ एक एक है भाई, जो स्कोर हो है, जो थोड़ा भी कमजोर हो जाए है, ठीक है। स्कोर भी जो किसी का भी 1000 पे है, 800, 500, 300 पे, फिर आगे ने लोन कोनी मिलेंगे। सिर्फ ये नू बता दे हैं, लेकिन ये खामेखा की धमकी दे के जाओगे, इनका कोई वसूले नहीं कहने का, सिर्फ इनकी ड्यूटी हो है भाई किस्त लेकर आओ थम, और ये तो जान का नाम ही नहीं लेवेंगे। आदमी जी खटोली में पड़ा हो, उनका आगे ही, ठीक है जी, कितना ही बीमार हो, उसका आगे सिर्फ वही नुए कहेंगे, हम तो किस्त लेकर जावांगे तो जावांगे। अगला का पहले इतनी टेंशन हो जाए, घर मेरा किस तरह चलेगा, ठीक है, बालक मेरे भूखे हैं, ऊपर तो थारी किस्त आ जाए हैं 4-4, 5-5 हजार, कितने भी पाटे, ठीक है। फिर ऊपर तो 10 और सुना के जाओगे, क्यों थमने पहले कोनी बेरा था, उस टाइम पर थमने लोन ठाया, इब थम इसी इसी बात करन लाग रहे। पहले तो बड़े सज सज के चले जाया करते, इब थारे रुपये देंदे गोडे टूटे हैं। भाई इतनी बड़ी बात कह दो ना थम, थोड़ी समझनी चाहिए। देखो मैं फिर तो कहूँ, किससे गेल भी हालत बन सका है इस तरह वाली। आज भी थम सही हो तो थारे गेल भी बन सका है। आज यो आदमी कोई कमजोर है तो उसका कोई फायदा ना ठाया करो। नू सोचा भाई इस तरह घर की टेंशन पहले हो जाए है। रसोई में चीनी चाय पत्ती लेने के नौबत आ जाए है, लेकिन वे नहीं सोचा कि म्हारी किस्त दिए जा। भाई उन्हें टाइम भी दिया जावे, ठीक है, किसी की मजबूरी में टाइम दिया जा भाई, 2 दिन का, 10 दिन का, 15 दिन का, या फिर भाई इस महीना में थम कदे भी किस्त पहुँचा सको हो, यो नंबर लो म्हारा और ऑनलाइन कर दियो थम। लेकिन ऑनलाइन भी ले, ये ना लेके राजी कोनी रुपये पर ने क्यों? नू कहेंगे, भाई हम तो कैश दो, चाहे कित ते लेके दो, हम को ना तो हम दोबारा आवां ना और कुछ, ठीक है। इसे इसे हादसे देखे हैं, अब भाई होए भी हैं। सही बताऊँ हूँ, जब मजबूरी का कोई मोल ना होता, मैं दोबारा यही बात कहूँ तो भी समझनी चाहिए कि सबकी बात किससे गेल भी कुछ बन सके है, ठीक है। भाई थारी ड्यूटी है, मानू आपकी ड्यूटी है, आप निभाओ हो, थारे भी खतरा खुतरा भी कुछ होंदा होगा, क्योंकि आगन बता दे हैं कि भी हमारी ड्यूटी हट जाएगी, ड्यूटी हट जाएगी, हम किस्त लेकर ना गए तो। लेकिन जो भी मैनेजर रहे इसका, जो ऊपर वे बैठे हैं, जो लोन ले हैं, लोन देवे हैं, तो उन्हें थोड़ी समझनी चाहिए भी यो सही कह है कि गलत कहने लग रहे हैं। बीमार छोटे छोटे बालक भी पावे हैं किसे का, बड़े बालक पावे हैं, कमाण खाण जोगे पावे हैं, अभी 2-2, 3-3 साल के बालक भी पावे हैं, ठीक है। एक दिन सा टाइम आ जाए है भी बालका का पेट भी नहीं भरया जांदा, ठीक है। एक टाइम, दो टाइम की रोटी रोटी तो भी आजकल जमाना में आ जे है, लेकिन सब्जी, साग सब्जी कितनी महंगी हो रही है, वे भी एक आधा टाइम पर नहीं पावे बालकां ने। ठीक है, तो इब आप कहोगे कि भाई इस तरह रुपये ठाणे जरूरी हो है कि थमने जरूरी हो कि भाई देखो मजबूरी में ही ठाई जा है। घर में कोई बीमार पड़ा हो आदमी, ठीक है, रास्ता सब चीज तो बंद हो रहा हो, तो सोचे भाई किते तो रुपये रापये नहीं मिल रहे, तो एक के चीज ही दिखा है भाई, सोचे भाई ग्रुप में भी मिलकर रुपये दे दे तो आराम आराम तै तार देंगे। ठीक है, और एक भाई गाम में जा रही थी, उठे गाम में ही फोन आने लग गए भाई किस्त खातर, भाई तेरा आदमी धोरै फोन करया, वो तो ठांदा कोन्या, ठांदा कोन्या, लेकिन इब तू किस्त भर, किते ते भी भरो। ठीक है, न्यू बता दो भाई गाम में कौन गठड़ी बांध के लेके जा है, कोई कितने रुपये लेके जा है? वो है भाई जो मजबूर आदमी हो, वो मजबूर आदमी हो है ना, वो सिर्फ भाई भाड़ा और किराया ही लेके जावे है। ठीक है, न्यू कोना भी किस्ता के रुपये घाल घाल के जावे कोई। तो उन तै भी टाइम दिया जावे, अगले अपनी बता भी देवे है ना भी हम गाम आ रहे हाँ, तो भी ना कोई ना, मैं चिट दाऊंगी और 2-4 दिन में तो थारे रुपये भी मैं उठे दे दूंगी, थम टेंशन ना करो। लेकिन उठे भी रिश्तेदारां ने नहीं बेरा पाओगा ना किसे ने भी ने लोन नहीं ठा रख्या, तो उनने बेरा लग जाएगा कि लोन ठा रख्या है। और 10 सुराणी भी उठे मिल जे हैं कि न्यू कहे अक लेना जरूरी था के, थम इसा के करो हो, ठा ठा रुपये क्यों कर्जा में डूबो हो। तो कहणी सब आ जे हैं, सारा लगाणिया कोई कोनी आंदा। ठीक, तो भाई मैं तो यही प्रार्थना करूँ हूँ, थोड़ी मजबूरी सबकी समझा करो, जो भी ग्रुप में लोन लिया जा है यो, और मजबूरी में ही लिया जा है, मैं फिर तै कहने लग रही हूँ। तो किस किस गेल भाई भाण गेल बन रही है, तो कमेंट करके जरूर बताइयो। देखो कोई मजाक किसी का नहीं उड़ाया करे, ये हालत हो है, किसी में भी आ सके है। ठीक है, आज राजा है तो कल भाई भगवान के ऊपर बात हो है, के बना कर छोड़ दे उसने। लेकिन इतने बड़ी बड़ी बोल बोलने नहीं चाहिए किसी खातर, लेकिन जो मजबूरी का कोई फ़ायदा ठा ले हैं तो उस खातर तो और के लिकड़ेंगे। ठीक है, अंगारे ही लिकड़े। लेकिन भाई देखो, सही अच्छे रहो, बढ़िया रहो, मजबूरी समझो एक दूसरे की, किस्त नहीं तो अगला महीना में दी जागी। लेकिन इस तरह हादसे भी हो जाए हैं, लोन नहीं भरया जावे, कई कई लाख का लिया जा है, फिर उनको ऊपर भी पाटा कोनी, फिर वे भी उल्टा कदम भी ठा ले हैं। ठीक है, अपना आप हत्या भी कर ले हैं, लेकिन भाई किसी ने ऐसा मजबूर ना करो जो अपना आप में भी ऐसा काम कर ले कोई। ठीक है, अड़ोसी पड़ोसी में जाकर न थम इतनी बेइज्जती कर दो हो, मजे लेने खातर सब हो जाए हैं, साथ देणिया कोई कोनी होंदा। ठीक है, तो आज की वीडियो इतनी ही है। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लागी है। जय श्री कृष्णा, जय श्री राम, राधे राधे, जय श्री।